नवविवाहिता दंपति बुलिबाकू आसीथिले झरणा स्त्री सेल्फी नेबा बेले खसीगला गोड़ झरणा पानी रे भासी होइगले निखोज। स्वामी आगरे भासी जाउतला स्त्री निरुपाय होई चित्कार छाड़ी कांदुतिला स्वामी मो स्त्री को बंचा बंचा कही छाड़ुतिला चित्कार हेले स्वामी जेते चित्कार कले भी स्त्री पानीर प्रखर स्रोत रे भासी गले। दर्शक बंधु आरंभ होईची वर्षा दिन रे बुलिबाकू झरणार मजा नेबाकू नुआ विवाह करथिबा दंपति आसीथिले हेले किए जानिथिला जे एमिति वर्षा एही दंपतिंको पई पालटिबो सजा बोली। स्थानीय लोके महिला को उद्धार करबा पई अनेक चेष्टा करथिले शेष रे उद्धार करि पार नथिले। तेबे एही अघटन शुक्रवार अपराह्न रे घटिछि। मिलिथिबा सूचना अनुसार उत्तर प्रदेश निवासी सौरभ पटेल और वर्तिका वर्मा निकट रे विवाह करथिले। दुहे केओटी जलप्रपात बुलिबाकू आसीथिले। जीवनर सुंदर मुहूर्त को स्मरणीय करबा पई नवविवाहित दंपति मोबाइल कैमेरा रे परस्पर फोटो उठाउथिले। एही समय रे हठात पत्नी जलप्रपात मुह को चली जाइथिले। सेठारे से मोबाइल फोन ने सेल्फी नेबाकू लागिथिले। स्वामी जेतेबेले जोर रे पार्टी करी डाकिथिले सेतिके बेले वर्तिकांको पाद खसी जिबारु से 400 फुट गभीर खाई रे पड़ी जाइथिले। घटना घटिबा मात्रे स्वामी चित्कार करथिले। पार्टी सुनी स्थानीय लोक माने घटनास्थल को दौड़ीथिले एवं एनै पुलिस को तुरंत खबर देथिले। पुलिस पहुंची एसडीआरएफ टीम को डाकिथिला। घटनास्थल रे पहुंचीबा परे उद्धारकारी दल मृतदेह खोजिबा आरंभ करथिले किंतु अंधकार हेतु मृतदेह मिली नथिला। शेषरे शनिवार दिन महिला मृतदेह उद्धार होइतिला। ब्यूरो रिपोर्ट निरपेक्ष न्यूज।